जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हूँ कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो अभी शाम के बेरा हो चुके हे संगवारी हो, अउ मैं अपन ब्लॉग के शुरुआत करत हूँ अभी शाम से। तो चलो ब्लॉग में बने रहो शुरू से लास्ट तक, का का होने वाला है तेला देखे बर। तो चलो। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे हांडी, ये दे, एमा अभी का बनने वाला है, चिकन हांडी बनने वाला है। अउ मैं फर्स्ट टाइम अपन वीडियो में चिकन दिखाहूँ, एकर से पहले अउ कभी नहीं दिखाए रहूँ। तो फर्स्ट बार ही ट्राई करत हन ये चिकन हांडी ला। वैसे कढ़ाई में तो कई बार बन चुके हैं, लेकिन एमा के टेस्ट ला एक बार देखबो कि कैसे लागथे, कि ट्राई करना चाहिए कुछ नया नया रेसिपी। तो दिखाहूँ मैं आप मन ला, दिखा तो हांडी लेकर रख के कर। ये देखो, ये दे, रुको आप मन ला बैक कैमरा रहे वो हांडी। तो ये हांडी में अभी बनही चिकन हांडी, तो बने रहू ब्लॉग में संगवारी हो। अउ तोला का काम है जी? मोबाइल लेना 1 मिनट। ओके, ये चिकन जो मैरिनेट हो चुके हैं अभी, एमा लहसुन, अदरक अउ बहुत सारा मिर्च मसाला, मतलब जो भी मटेरियल लगथे वो सब से मैरिनेट करे हे ला। तो अभी ये पकही ये हांडी में, अउ बाकी आधा चिकन है ये कढ़ाई में भी पकत हवे। तो फिर सब्जी भी बनत अलग से, अउ चिकन हांडी भी बनही। तो आप मन बने रहो ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज पहली बार मैं हा दिखाने वाला हूँ अपन चैनल में कुछ ऐसे चिकन विकन, नहीं तो मैं ऐसे कभी नहीं दिखाए रहूँ आज तक से, काबर कि पता नहीं कुछ नहीं दिखाए रहूँ ऐसी, लेकिन मोला आज दिखात हूँ पहली बार। तो चलो। तो संगवारी हो, चलो पूछथन रानी का करत हे, का करत हे जी? ए हा ना चिकन हांडी बनत नहीं, तो आटा से, ये जो आटा गूंथा था ना, ओला ऐसे पैक करी, सील पैक करी, तो पकही अंदर में। तो ओकरे लिए मैं थोड़ा सा आटा गूंथा, है ना? चलो, तो ब्लॉग में बने रहो, मजा आने वाला है। तो मस्त। तो देखो संगवारी हो, एमन फाइनली आ चुके हैं चिकन हांडी बनाए बर, चूल्हा में बनही। तो धुआं बहुत ज्यादा है, देख सकते हो, धुआं धुआं दिखत हे। एती रखा है चिकन है मैरिनेट होके, अभी ये पके नहीं है, अउ ओमा डालही, फिर ओला सील पैक कर दी। तो फाइनली ये देखो जी, एक और रेसिपी के नाम बताओ ना। हाँ, चंपारण। एती देख ना कैमरा तरफ। तो बता, मतलब ये कौन सा चिकन बनने वाला है रेसिपी? ये चंपारण चिकन बनेगा। हाँ। ठीक है। तो चलो ठीक है, देखथन। छत्तीसगढ़ी स्टाइल में। देखो, ये धुआं रहित चूल्हा रहते हुए, तियो चूल्हा में जलात हे, ओकरे सेती पूरा धुआं फैल गे। एला काबर यूज नहीं करे हस जी, ते जलाना एला रहिस ना, सामने में चूल्हा है तो फिर। तो मैं थोड़े करे हूँ, ये मन करे सब चीज। ओ, चलो, चलो, ठीक है, करो, करो। तो ये देख सकथो, हांडी में चिकन ला डाल दिस हे पूरा। अब जो आटा के जो लोई वो करत हे ना, बनात हे, ओला सील पैक करे बर, है ना जी? हाँ। तो कैसे लागत तोला इसने बना के? अच्छा लागत। हाँ, मस्त लागत हे, देसी स्टाइल में पूरा, है ना जी? हाँ। ये हा सील पैक करे बर आटा खरे है। बाकी एकर जो गैस है, वो बाहर मत निकला, ये अपने गैस पे चुरही। ऐसे का हुए ती ताव भी पड़ही ना चूल्हा के आगी के। लेकिन ये भाप में ही पकथे अंदर में। ऐसे का। अब देखो, पूरा सील पैक हो चुके हे। अब चूल्हा में माढ़े ना बस बाकी है, है ना जी? तो चूल्हा रखाही बस। करत अब कर देथों। ये एक नंबर पूरा हो गया ना जी? हाँ। पूरा हो गया ना? अब मढ़ाबे चूल्हा में। अच्छा। देखो, चूल्हा में रखा गे हवे। ओ दे आगी, आगी ला धरावत हवे। एकदम धीमी आंच में पकाना है ना जी? हाँ। धीमी आंच में पकही नहीं तो जल सकथे, ई कारण एकदम स्लो आग रखी। अउ देखो आप मन, पके के बाद भी दिखाहूँ चिकन हांडी। तो संगवारी हो, अभी मटका चिकन, मतलब चंपारण, अउ एला अहुना चिकन भी बोलथे। पके के शुरू हो गे। देखो, एकदम धीमी धीमी आंच में पकत हे। थोड़ा से टाइम जरूर लगही, लेकिन जब पकही तो एकर स्वाद, मतलब, शब्दों में बयान नहीं करे जा सके, इतना स्वादिष्ट रहिथे। काबर कि हमन ना माटी के जो बर्तन से खाना बनाए के स्वाद ला भूल चुके हन। हमर जो दादी परदादी मन रहिस हे, ओमन बनाए करत रहिस पहिली। अउ अभी तो हमन सिर्फ वही एल्यूमिनियम के बर्तन म खाना बनाए भर ला जानथन। लेकिन आज टेस्ट करके देखथन, अब आप मन भी बना के देखो, तो आगे बने रहो। जैसे ही बनही, मैं आप मन ला जरूर दिखाहूँ। तो ये देखो, सब्जी बन के रेडी हो चुके हे, चिकन सब्जी बन के रेडी हो चुके हे संगवारी हो। तो अब ढक्कन ला बंद कर देथव मैं हा। अब एती चावल बनत हे, बर बनत हे रोटी। अब एती चिकन हांडी बन के हो चुके हे रेडी, है ना जी? देखो, एकर सुगंध, इतना टेस्टी सुगंध आत हे एकर, मैं बता नहीं सकों सच में, बहुत ज्यादा सुगंध आत हे एकर। ये देख, खोलत हे, अभी तुरंत खोलत हस? हाँ, मैं कहाँ से रखना चाहिए? तुरंत खोलथे, मोला लगिस थोड़ा टाइम बाद खोलत हे। एती रोटी भी। ये सबसे बड़े ये हरे कि ये सूख जाथे दे। हाँ। पूरा खड़खड़ ले। दिखा। हाँ यार, एकदम सूख चुके हे। सबूत हे पके के। हाँ। इससे का? एक, तीन के गिनती में खोलेगा। तीन, दो, एक, स्टार्ट। वाओ, एकर सुगंध बहुत ज्यादा टेस्टी सुगंध आत हे लेकिन, है ना जी? संगवारी हो, देखो बन के रेडी हो गए हे चिकन हांडी। टेस्टी, बहुत सुगंध तो बहुत टेस्टी आत हे, अउ खाए में पता नहीं, खाए में अच्छा ही होही, एकर सुगंध के हिसाब से बहुत सुगंधित हे। वाओ। दो तीन नाम से जाने अभी जाथे। रोटी पहला तो मटका चिकन अउ चंपारण चिकन अउ अहुना चिकन भी बोलथे एला। बहुत जबरदस्त रेसिपी हरे, बना के जरूर देखो। एकदम देखो, मैं दिखात हूँ एक बार अउ। तो देखो संगवारी हो, चिकन हांडी बन के रेडी हो चुके हे। अब बस एला खाबो हमन सब कोई, रोटी बन जाही ओकर बाद, है ना जी? तो मटन जो भी बनात हव, तो ये सबसे मेन चीज हरे, आखिर में डालना चाहिए धनिया पत्ती। कोरिएंडर भी बोलथे ना, मतलब प्यार से एकदम हल्का हल्का डालो। मास्टर शेफ, कितना सारा धनिया डालत हे, देख कितना सारा धनिया, पूरा धनिया से भर के। तो धनिया मिक्स करत हे, है ना जी? खाना पीना बन के रेडी हो चुके हे, देखो। अब टेस्ट करके बता कैसे लागत हे। खुद बनाए हस भाई, मस्त लागत हे चिकन हांडी। एक नंबर, मजा आ गया। तोला भी मजा आ गया। मस्त लागत हे। तो एक मन के चलत हे डिनर। के डिनर चलत हे अभी, फैमिली डिनर। तो संगवारी हो, ये रहे मोर खाना। तो चलो, अब खाना खाए के बाद ही मिलथन। टेस्टी टेस्टी खाना खाए के बाद ही मिलहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, रात हो चुके हे, मैं आ चुकी हूँ अपन रूम में। खाना पीना खा डरे हन, अउ मांजना धोना सब हो गे, किचन साफ करना, सब काम कंप्लीट हो गे। तो मोर आज के वीडियो यहीं तक रहिस हे। कैसे लागिस कमेंट करके जरूर बताहू, अउ चैनल में नया आहू तो सब्सक्राइब कर दहू, वीडियो ला लाइक कर दहू, कमेंट कर दहू, शेयर भी कर दहू संगवारी हो। तो चलो मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा, गुड नाइट।